डॉक्टर शुभेंद्र कुमार दास एमडी पेडियाट्रिक्स भीमसार बुर्ला। अच्छा शिशु मांकर विषय रे हमें गोटे कथा आज काजी माने डिस्कशन करमा छुआकर आजमा जेंटा कहा होचे चाइल्डहुड आजमा जेंटा कि बड़ लोकर आजमा नु पूरा अलग है बुझि पाले खबर माने हला आजमा के आमे जते बेसी आमे सोशल टैबू से बहुत बड़ बीमारी रे इटा सेटा बोले भाबुछु किंतु हेतकी बड़ जिनिस नहीं आमे जो ठीक टाइम रे था कि ट्रीटमेंट करि पारमा तार सब उपचार अच्छे कहबार लगे गले आजमा क्या लगे होचे काण है तार कज काण है जानबार लगे हेले दुईटा फैक्टर रोचे आमर जेनेटिक फैक्टर गुटे रोचे आ गुटे हला एनवायरमेंटल फैक्टर्स माने परिवेश जेनेटिक माने माँ बापा कि माँ रो बापा अजा कि बापा रो माँ बापा माँ अजा भितर कहा कि जदि किछि आजमा टेंडेंसी अच्छे छुआ के हवा चांसेस टिके रहसी। अच्छा आ गुटे कथा हला जेंटा धुएल बैल गुण उडुचे छुआ माने बाहर खेलुचन आइसक्रीम फ्रूटी हला किसी एलर्जी रोचे छुआ को किसी खाना रे एलर्जी भी थसी किसी एयर एलर्जी भी रोचे पोल्यूशन एलर्जी रोचे खट पिना जेंटा हम झाड़ू तार पाखे रोचे और हला कथा जेंता कॉकरोच माने अच्छा जेंता पारा जेंता अच्छे आप पर जेन झाड़ू से टाइम जेन डस्टा उडुचे सेति लागि भी आजमा हेबार चांसेस रहसी। तो स्वास्थ्यटा बेसी बड़ जिनिस नुहे खाली स्वास्थ्य हला बोली कि जानवा केते करी छुआर जदि शुइबार रे किछि असुविधा हला कि दिन बेली किछि असुविधा हला जेना छुआ माने खासी खासी बाती कर दउछन किंबा छुआ शुइला टाइम रे खासी खासी उठी पडुछ सेटा बहुत इंपोर्टेंट कथा माने जेंति लागि हमें डॉक्टर रो कंसल्टेशन करबारटा बहुत उचित है। और रहला कथा ट्रीटमेंट काना है आमे देखो छुआ के जते बेले आमे आजमाटा होउचे इस्नोफिलियाटा उठुचे इस्नोफिलिया गुटे बीमारी भाबुचे इस्नोफिलिया गुटे बीमारी नुहे आजमा रे इस्नोफिलियाटा बडवा किछि भाबा नेनो डॉक्टर के देखो डॉक्टर देखाला ପରେ काना कहउचे आमे काना करचु छुआ नेबुलाइजेशन गुटे देयासी नेबुलाइजेशन लिक्विड गुटे अछि जेंटा कि आमे साल्बुटामोल हला कि बुडेसोनेट हला गुडा तो ड्रग्स बना जेंटा कि नेबुलाइजेशन मोहरे देया जासी सेटा बड प्रॉब्लम ने विथिन 2 to 3 days छुआ बहुत जल्दी भल हेयस आ रेगुलर देखो जदि माने प्रतिदिन छुआ केंदा प्रॉब्लम होचे कि हफ्ता को थरे दुई थर होचे मास को थरे दुई थर होचे सब सिवियरिटी अलगा माइल्ड मॉडरेट सिवियर अच्छे से हिसाब से आम ट्रीटमेंट माने करूछु जेंता कि इनहेलर भी दिया होची पफ हिसाब से आम दउछु जेंता छुआ बहुत दिन तक 8-9 मास 10 मास तक पूरा ठीक से रहसे हेतले किछि ओरी देबा नै ना ठीक टाइम रे खाली डॉक्टर के देखावा कथा हेतकी खाली कोच नमस्कार।